सही बात है भाई, वो भगवान है भाई, समझ गे। पहली बात तो वो हमर दादा नो हे। एक झन टूरी से मोला मया हो गे, ओला कइसे पटावां बाबा? अरे पीछे पीछे जाबे तबे पटी नहीं तो। का जादू डारे तैं हा। तो बाबा जो है अतका प्यार से आप मन ला प्रसाद उरसाद देथे त कइसे लगथे? नमस्कार, जोहार संगवारी, मैं आप मन के मणि शंकर और संगवारी, आज मैं आप मन ला बहुत खास शख्स से मिलाने वाला हूँ। चुपके से देखा, हमर गिरधर भैया, कइसे हो जी? बढ़िया भाई, एक नंबर, आप मन के आशीर्वाद से। अउ भैया, हमर बाबा कहाँ हे? बाबा भी गाँव में है, मैं थोड़ा रायपुर आए रहा हूँ काम से। जी जी। तो बाबा कइसे बने, छोड़ छाड़ के आ जाथस गा? नहीं तो बाबा थोड़ा सियान हो गए ना, तो नहीं लात बने ऐसे। हाँ, हाँ। हाँ। तो कब के हो गए रायपुर में हवस? मैं अभी एक हफ्ता हो है बस। थोड़ा काम से आ रहे हैं, वही एल्बम आने वाला है, ओकरे तैयारी। अच्छा, चलत। एल्बम भी आने वाला है? हाँ भाई, हाँ। अरे बाप रे, आप मन एल्बम में भी दिखने वाला भैया? बस आपे मन के आशीर्वाद है। वाह, क्या बात, एकदम लेटेस्ट न्यूज है तब तो। हाँ। अच्छा, कब तक आप मन ला एल्बम में देखे ल मिल जाए, बता? अभी वही मोर ख्याल से एक दो हफ्ता लग जाही। एक दो हफ्ता? काबर कि अभी तैयारी चलत ना, मोला खुद अभी पता नहीं है कि अभी सॉन्ग के अभी कास्टिंग बस हो है, इसे बताए गए नहीं है कि मतलब अभी शूटिंग वूटिंग नहीं होने वाला है, नहीं होए मतलब, है ना? अभी ओकरे तैयारी चलत। अच्छा, तो आप मन जो है फिल्म में कब दिखा, पहले ये बताओ। हाँ, आप मन जब चाहो तब दिख जाओ। हाँ, बिल्कुल, आपके जो चाहने वाला है, उमन जो है कमेंट भी करत रहिथे, हमन देखथन कि उनके वीडियो में जो है कमेंट करत रहिथे। बस ऐसे ही आप मन के आशीर्वाद मिले रहा है, बस अतने भर बोलूं। भैया, हमन देखथन जो है आप मन जो है बाबा के साथ में वीडियो बनाथन, एकदम से वो जो स्क्रिप्टेड रहिथे कि नॉन स्क्रिप्टेड? Non scripted. मैं जाता हूँ और बस ऐसे ही कैमरा ऑन, कभी भी, हाँ। कभी भी शुरू हो जाता हूँ। जी। जहाँ भी जाता हूँ, जैसे भी शुरू होता हूँ, हो जाता हूँ। अब वीडियो बनना तो है लेकिन। अच्छा। एकदम से भैया, ये बताओ हमला, बाबा के जो है उम्र है, मतलब बोलथा कि बहुत ज़्यादा उम्र हो गए, 100 से प्लस हो गए, तो कितना एक्चुअल में कतका है ओकर उम्र? नहीं बताना, सोच के। हैं? मोला तो कम लगथे, 80-85 है। पहली बात तो हमर दादा नो है। जी। मतलब दादा, मोर बाप के दादा है, पापा के दादा है। हाँ। मोर दादा के बाप है। अरे बाप रे, समझे? मतलब आप मन के दादा के दादा है, आप मन के परदादा है। हाँ, मोर परदादा है, मतलब दादा के पापा है। अच्छा जी, ओकर का नाम है जी ओकर? ओकर नाम है खोरबाहरा। हाँ। तो भैया, अपन जो है, आप मन के हम छोटे से पर्सनल जीवन के बारे में जानना चाहबो। एक्चुअल में आप मन के कहाँ के रहवइया और का करथव आप मन? आप मन के शिक्षा दीक्षा का है? मोर गांव है तेन हा बेमेतरा जिला में मऊ मलदा जी। पड़थे। मऊ हर आय मोर खास गांव। हाँ। मलदा के आसपास है। जी। हम मऊ मलदा नाम से जानथे आदमी है। जी। तेकर सेती बतात हूँ। हाँ, हाँ। अउ पढ़ाई में तो मैं अभी बीए फाइनल करत हूँ। अच्छा, आप मन के रहना कहाँ होथे? रहना मोर रायपुर में भी होथे, बुआ यहाँ, अउ गाँव भी होथे। जी, जी। हाँ। सर, आप मन जो है फर्स्ट टाइम एल्बम में दिखने वाला हो, मतलब आने वाला हो ना, कितना ज़्यादा एक्साइटेड हो? मैं खतरनाक एक्साइटेड। हाँ, हाँ। दिल बाहर आ जाही। अरे बाप रे। हाँ। अच्छा, अउ कुछ कहीं बता डरा भैया, आप मन के चाहने वाले मन ला कुछ नया बात। का पूछा था तब, बता था फिर। पूछना तो बहुत कुछ चाहा था। हाँ, अंदर की बातें की। हाँ। तो कुछ गाना वाना के टाइटल वाइटल के नाम बता। गाना टाइटल तो अभी मोला याद नहीं है, लेकिन अतना है, वो लिपस्टिक का की तो इसने वाला हवे। दादा। तो कौन से वो ऐसे सॉन्ग में मैं थोड़ा भाव खाता हूँ। लड़का में जो हीरो के रोल है, वहाँ अच्छा। भाव खाता हूँ, और वो लड़की हमर पीछे रहिथे, ऐसे वाला। अच्छा, कुछ आप मन ला अधिकतर जो है आप मन के चाहने वाला है, एकदम फन करत दिखथे, तो एल्बम में फन करत हाँ, मिलही? मिलही, आगे जरूर मिलही, लेकिन अच्छा, आने वाला है, तेन प्रोजेक्ट में दिखे मिलही यार। एक मोर ख्याल से मिलही, काबर कि मेहनत तो मैं खूब करहूँ अउ हंसाहूँ आप मन ला दिल से एकदम। हाँ। एकदम मेहनत कर देता हूँ आप मन के लिए, काबर कि अब जरूरी है ना, हाँ। कोनो कखरो फेस में, चेहरा में हंसी खुशी देखना कितना अच्छा लगथे। हाँ, या फिर कोई मिल जाथे सामने से हाँ। अउ बोलथे कि मोला देख के कोनो मुस्कुराथे, तो मोला बहुत अच्छा लगथे। अच्छा भैया, हमू मन जो है आप मन ला लगातार जो है आप मन के कॉमेडी वीडियो देखत रहिथन, अउ आज मिले हन भैया, बहुत ज्यादा अच्छा लगत हे। अब का बता, दिल से बहुत ज्यादा खुशी लगत हे। कैसे मिले हे, तेन ला बता दे। कैसे मिले भैया, जो है अब मैं नहीं बताऊँ, तहीं बता दे। मैं कुछ वही सॉन्ग के का, ये हम आ रहे हो, तो भैया मन के फोन आइस हे। हाँ। भैया मन से भी बात संगवारी हो, हमन जो है, भैया मन से भी बात करा। हाँ, हाँ, चल, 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 चल। ये दे देख सका, हमर ला, ए दादा। हमर सीजी लाइव भैया और टीवी वाला, यस भैया। जय तो बहुत बड़े नहीं भाई, आज छत्तीसगढ़ के बड़े बड़े इन्फ्लुएंसर और यूट्यूबर मोर कैमरा में कैद हो गए। अरे बाप रे। हाँ। भाई के कल लगही त रसीद वसीद, हाँ। चंदा। हाँ, तो भैया हमर सीजी लाइव भैया हा, हाँ। बताही कैसे मुलाकात हुई? अरे भैया, एकर वीडियो वीडियो देखत रहेन, आज बुलाएन भैया, नाइस हे, बहुत मुश्किल से कूद दिस। अचानक से, हाँ। मतलब बहुत अच्छा लगत हे भाई, एक बार बुलाएन त आ गिस त आदत अच्छा लगिस हे, मिलेन बहुत अच्छा लगत हे। राजधानी रायपुर के बूढ़ा तालाब में आने थी, ठीक है ना, बहुत ज्यादा खोदर खोदर के पूछत हे, निकल सकते क्वेश्चन, ठीक है ना, बताइस हे अभी इंटरव्यू तो देखो हवे, है ना। हाँ, संगवारी। एल्बम भी आ देगा, सबसे पहले कांग्रेचुलेशन हो एल्बम के लिए, ठीक है ना। फिल्म इंडस्ट्री धीरे धीरे आ जाए, वैसे तो होती है ना। हाँ, संगवारी हो, बहुत जल्द हमन बबा मेर मिले जाबो। हाँ। बिल्कुल, बिल्कुल। अपन ओकर आशीर्वाद लो। हाँ, सही बात है भाई, वो भगवान है भाई, समझ देख, 100 कै साल, 100 साल से ज्यादा। 110 साल। 109 साल चल 109 साल चला संगवारी, वो भगवान है, मतलब एक झन आदमी बोलत इसे, मैं भाई खास ओकर से मिले बस ला जहाँ, ओकर दर्शन बस करना से कहा थे। काबर भैया ने 110 साल जीना मतलब भगवान है। सही बात है। हाँ, आज दर्शन कर ला तुमन। कलयुग में 100 साल से भी ऊपर जीना मतलब बड़ी बहुत बड़ बात है, समझ गए। अंग्रेज जमाना ल देखे रहिस होय भैया, हमने पूछे ना, अंग्रेज जमाना ल देखे। पूछे ना, कई कई ठो वीडियो में भी पूछे हुए। हाँ, सही बात है, मजा है। अच्छा, तो बबा जो है अतका प्यार से आप मतलब प्रसाद उरसाद देथे त कैसे लगथे? बहुत अच्छा लगता है। प्रसाद देथे तभे तो आदमी जनता खुश हो जाथे। हाँ। अब वो है एक कॉमेडी के लिए है ना, ऐसे गाली गलौज ला अपन दिल will मत लो, है नहीं? जैसे बाकी जनता मन पसंद करथे तभे तो इतना ज्यादा वायरल होथे ना भैया। तो संगवारी अउ भी मुलाकात करबो भैया मन से, है ना? बिल्कुल भैया। अभी जो है रात कन हो चुके हे, देख सकत हो रात बिकाल हो गए भैया, और रात बिकाल के हमन वीडियो बनात हन, काबर कि भाई अब पहली बार मुलाकात होथे त काबर वीडियो नहीं बनाबो, ये हो ही नहीं सके ना भैया। हो ही नहीं सके। हाँ, और जतका भी देखत हे, मतलब का कहना है भैया? बस अतने कहना भाई, सपोर्ट करा, और भैया मन ला भी सपोर्ट करा दबा के। हाँ, जैसे डियर मितान ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ। सब्सक्राइब वब्सक्राइब कर दो। हाँ। बस। हाँ, एक आध तो कॉमेडी मार दे भैया। मैं कैसे कॉमेडी मारूं? हाँ, चलो कुछ अपन अंदाज में। चलो। ये भैया मन है ना कॉमेडी मारे बर गा। नहीं गा, अभी बबा ही तब मारी, अभी थोड़े हाँ, तो इंतजार करो, है ना, अकेला नहीं मारे जाए। हाँ, thank you, bye कह दो।